ये मिल गई घड़ी। चलो। ये स्कूटी हरे का? स्कूटी हरे का तोर? नहीं भैया, आज जाना है आज। सब खिदिर बिदिर। लीवो। अभी हमन आ गेन संगवारी हो आरी कोनारी में एकलव्य भाई के यहाँ। अब हमन कंफ्यूज हो गेन कि कते हरे एकलव्य के घर, ये हरे वो हरे भैया। कि ये हरे, कते हरे? भुला गे रहे, एके बार बस आवा महूँ बड़ दिन के। भुला गे रहे, आधे घर में चल दे रहे। आपके घर के बाहर में हूँ मैं। हाँ। नहीं, नहीं, तुरंत निकलबो, मैं लेट हो गया एक्चुअली में बहुत। ये घर हरे भैया। ये घर है ना? हाँ। चलो, एकलव्य भाई को पकड़बो, और ओकर बाद में निकलबो। आधा हिंदी, आधा छत्तीसगढ़ी। वैभव मन आत ओतिन ले। कते वाले? ओतिन ले सीधा मिलही। और बता दे, वीडियो बनात बनात ही ठीक है। हाँ। चिल्ला ना एक बार। एकलव्य भाई, फोन लगा रहे हो। फोन लगा रहे हो? हाँ। आत है। वाह, वो तो हाथ आत यार। हाँ। अच्छा, वो घर हरे जी? अरे दादा रे, हमन तीन ठन गलत मिस्टेक खा, दो ठन घर मिस्टेक खा। ये हरे गा। तभी तो मैं कहा साहू सदन 2016। अलग निकले रहे करके। नहीं, अंदर नहीं जान, निकलबो सीधा। हाँ, हाँ। अच्छा, चलो ना। हाँ। नमस्कार, जय जोहार। ये हरे हमर एकलव्य भाई, मंच संचालन समिति के जाने माने आदमी हरे और संग संग में व्याख्याकार भी हरे। धन्यवाद, जय सिया राम आप सब आज हमन ला सहयोग मिला एकलव्य भाई के। हाँ। अब बाकी ग्रुप अउ हावे ओती, अउ मिलाबो अब जम्मो कोई ला आज। तो चलो, अब सीधा निकलथन ना जी। तो संगवारी हो, हमन पहुंच गए आज के कार्यक्रम स्थल में। आज यहाँ मानस गान होना है और आइए मिलाते हैं आपको। ये देखो हमारे पापा पटेल जी, बहुत दिनों के बाद में। जय जोहार बोल। जय जोहार संगवारी। फोन में गोठियात हे का? और ये हमारे सोनू भाई। एकर सेती ना तो वैसे डर लगता है। और ये दे भैया, नाम ऋषभ। ऋषभ ठाकुर। तोर पास लगा इसका है। ऋषभ ठाकुर। और हमारे एकलव्य भाई ला तो जानते हो। एक ही जन आते हैं। और ये हमारे मोहित मिश्रा। आगे निकल गए। तो ये पूरा आज की टीम है। वो इतना हमारा पहुंच गई समझ तो अति पूरा आज के हमारे टीम हरे संगवारी हो। चलो गाना चलाते बाद में। ये आगे बनना। लड्डू खाना है। तो संगवारी हो, अब नाश्ता पानी होए के बाद में आ गए मेकअप सेकअप करे बर, कॉस्ट्यूम पहने बर। और ये हमर पूरा टीम है। बहुत बेहतरीन व्यू दिखलात हन आप मन ला, चलाओ। चलो। चप्पल वाला ही खोलना है का मंदिर के? जय हो भोले बाबा। नीचे कुआं है। अच्छा, इधर नीचे? अरे वाह। एकरे नीचे में कुआं है। तो बता दे, ये जो गोल दिखत ना संगवारी हो, एकर नीचे में कुआं है, पाताल लोक। ये पिछले साल के 2 साल हो गए। भैया जी कहना है, हमारे आदरणीय भैया जी कहना है कि ये भगवान जो बैठे हैं ना, ओकर नीचे कुआं है। हाँ। और वहाँ से सब बोर लाइन सप्लाई पानी होते हैं। और ये पूरा ऊपर में, मतलब, जगह का सदुपयोग और अच्छा मस्त सदुपयोग है। बहुत सुंदर। जय भोले। भोले बम। तो यहाँ पे होगा हम लोगों का मेकअप। बाथरूम वगैरह यूज करना है, बाहर नहीं है पास। अच्छा, ये तरफ। अभी कोई नहीं है, अभी नाच चेंज कर। गर्मी परिभाषा कुछ नहीं ना, फिलहाल हाँ। मतलब कुछ। तो चलो संगवारी हो, मैं आप ला वैभव के कारण कपड़ा लत्ता लेते रहते आप। तो लेना है ना जी। बाबा पटेल, एक बार तो डायलॉग में बोल ना, तो डायलॉग में वही वाले ले। ले, बोल ना, बोल ना। वाह। रात से काम छूट गया ना वो। कमेंट कमेंट नहीं करे, तब अपना काम में छोड़ दो। तोला बहुत मिस करते हैं यार, बहुत कमेंट आ रहा था मोहित के तोर बारे में, मतलब पापा पटेल से मिलाओ ऐसे कहिके, तो मोहित तो दिखाओ ऐसे कहिके, तो आज मिल गए थे। आज के हमर आर्टिस्ट पैड मास्टर सोनू सेन और दिब्बू हे आर्गन मास्टर हमर, और हमर तबला मास्टर हे वैभव पटेल जी, और आज के हमर ढोलक मास्टर हे ऋषभ ठाकुर जी, और ये हमर कोरस मास्टर हे हमर भाई, ये दिब्बू के साथ आहे, और ये हमर बेंजो मास्टर बंटी, बंटी वैष्णव। अब एक झन अउ खास मेहमान आहे, कहाँ हमर ब्लॉगर भैया हे? ए रे, ए रे। अब आज के हमर मंजीरा मास्टर अउ कोरस मास्टर प्लस व्याख्या प्लस गायक प्लस, अच्छा नहीं जी। वाह, प्लस, का बोलते हैं, हाँ, एक ग्रुप के संचालक कोमल साहू जी। सब चीज ना, ऑल इन वन। कभी वो पैड ला धर लूँ, कभी ढोलक ला धर लूँ, कभी मैं गाना गाऊँ, मैं व्याख्या करूँ, कभी जा तो वीडियो ब्लॉग बनाऊँ। All in one. बोलो जय जय श्री राधे। उमापति महादेव की जय। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। चलो। संगवारी हो, ये हमन पूरा तैयार हो गए हन और मैं भी तैयार हो गया हूँ। पहली बार मोला आज मौका मिले हे मानस रूपी गंगा में बोहाए के, वो भी मित्र के साथ साथ संघरा डुबकना हे। मित्र में बूड़े डर मोला उठावे, मैं पहली बार बूड़ूँ ना आज। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। साथ में मिलके नौका पार करबो आज। हाँ, हाँ। मानस के यात्रा करबो। यहाँ से चरण पादुकाएं। तोर फ्लेक्स कते कन लगी? कते कन लगी तोरा? लगा, लगा। वैभव के नाम हम करना, वैभव नाल के नाम से रहिसे, अब वैभव तबला के नाम से सेव करे लगही ला। एक बार आ, एक बार आ ना। ई कर भाई। हाँ, ई कर रहा हूँ ना। मेरा जूता है जापानी। अभी सब एदे टुनुन टानन चलत हे संगवारी हो हमार। बिल्कुल कार्यक्रम स्टार्ट होने ही वाला है। वैभव के टुन टुन बजने वाला है अभी। माइक्रोफोन का समायोजन होते हुए। वो नहीं बजे भैया, तबला टुन टुन बजे। एकलव्य भाई भी कौन से कथा प्रसंग में बताना है, ऐसे करके विचार करत हे। ये तमूरा के तार खिंचात हे संगवारी हो अभी। ये तमूरा बाजे हरि नाम के। और यहाँ पे मित्र जी ह मंत्र पढ़ते हुए, अरे मोबाइल में गोठियात हे, मैं मंत्र पढ़त हे का कहत रहे हो? संगवारी मन आए हैं। हाँ। संगवारी मन है। देखे भाई। मिलिस नहीं एक झन आरिस हे। अभी मिले हो ना, अउ आप। तो चलो स्टार्ट हो एक बार। परिवार में देख, कतका सुंदर शंकर भगवान के मंदिर अपन घर में बनवाए। जब देखिस न, सिरतोन में मन गदगद हो गया। और वास्तविकता में कोई भी ऐसे इंसान नहीं होही जो मंदिर कर जाके फोटो नहीं खिंचवाना चाही, इतना आनंद मिलिस। अरे, सत्संग के लाभ है, ये सत्संग से मिले लाभ है, ओखर पुण्य के प्रताप है, जेकर कारण आज देवांगन परिवार में हम सबला रामकथा कहे के आनंद मिले। उसने ही प्रकार ले कई साल के इंतजार के बाद आज सबरी मैया के घर में कोन आहे, तो बोले वीरभद्र सरकार राघवेंद्र महाराज भगवान राम आए। और जब दाई हो, मान के चलो, एक ठन बात ला प्रैक्टिकल करके देखन। पीरित प्रीत हे राम प्रभु के, देखत ले सहुराए। जनक सुता संग दशरथ नंदन, चुप ले हावे सुहाए। संगवारी हो, हमर राम कथा के हो गए विसर्जन। अभी मैं तो नवा नवा रहे हूँ, कुछ समझ में नहीं आता है, काला गाँव, काला पूरा। मोहित मित्र दबा के पैसा गिनत हे, फिर कहाँ चढ़ावा है। मोला आज अच्छा वीडियो। आधा खिसा म धर रहे हूँ। अच्छा, आधा खिसा म धर रहे हूँ कहते। हिसाब ला बाद में, मतलब दूसरा बताबे। हिसाब ला बाद में बताऊँ, नहीं तोला बस बताऊँ कितना चार। हाँ, हाँ। तो काली गन्ना जूस पिए बर हरे हो। बस सर्दी हो जाथे ना। ये तो नहीं धरे। तो हो गए संगवारी समाप्त हे। अभी वैभव पटेल जी भी ये करत हे। अच्छा, मैं हा एक रामायण का अच्छा वीडियो बनाए के सोचे रहे हूँ, लेकिन महू ला हाथ कपड़ा तरफ पहिना के मंच बैठा रहे, वीडियो बनाए अपने बर संगवारी में मस्त स्टेज के नीचे में रहूँ, वीडियो बनाए के सोचे रहे हूँ, लेकिन काम नहीं हो पाइस। विदाई होवत हे। बनते तो रहे। कैसे? हाँ, बनत हे। ये हमार बेंजो वाले भैया। जय श्री राम। एकर बुता हरे फ्लेक्स मन ला निकाले के लगे। इंस्ट्रूमेंट एकरे माध्यम से मिला के भैया। हाँ, एकरे माध्यम से मिलथे। ये नहीं रहे फिर कुछ नहीं। तो हमर भी पूरा टीम, भुखर्रा टीम, अभी 76 कलर 72 डिजाइन के भोजन के सोच हमन अभी जाबो हरर हरर, तहन फिर सबेरे 4 बजे उठही। हाँ यार। 5 बजे फिर शूटिंग में भागबो। बैठे बैठे मोर एकदम माड़ी मन पिरा गे। तो आप देख सकते हो संगवारी हो, 72 कलर 36 डिजाइन। क्या है ये? मुंगेड़ी है। ये पापड़। वो कहा रहे हो? बूंदीदार। रायता है बूंदीदार। बोला बूंदी साग कथन ना मना। ये कहा रे? ये सब तो पूड़ी अभी गरम बोलवा दो तुम। अच्छा, पूड़ी बोला था अभी गरम गरम आ गई। अभी गरम आ जाही। आलू छोले। छोले भटूरे, पटवा भाजी स्पेशल। मैं खट्टा भाजी के साथ खाहूँ। भिंडी, दाल। फ्राई दाल है एकदम। ये तो भात हरे, वो कदी चम्मच वम्मच जो भी हे ते। तो इस प्रकार से अभी हाथ धोए बर जाबो। ये दे हो गए सब अंतिम, सब अपन अपन दिशा में, अलग अलग दिशा में जात हे दे। बंटे, अब हम भी जाबो भैया। रात के करेंगे सफर, वो बात देखा देखा दिखत हे। ये हमर ग्रुप के सन्नी देओल हरे। बंटी। बंटी और बबली की जोड़ी। अब दू जन आके वाला ये गर्मी दिन में ना ठंडा ठंडा लगथे ना, गर्मी लगथे त इसने पहिने जाथे कहथे। ओकर पास मोर नाम रहिस होही, अउ मतलब दोनों कोमल के नाम रहिस होही, ओकर पास नंबर अउ मोर नंबर देख कर सही आप ला। हाँ। हाँ। अभी तो सुन ना, नहीं, नहीं, हाँ, सुन ना, मैं बतात हूँ। हाँ, ले, ते बता। मैं बता ना। ये है, राजनांदगांव से मोर फोन लगे से। हाँ, हेलो, कोमल, ऐसे करते, बिकट हाँसथे। मैं हेलो, ऐसे क्या होता है? ओकर बाद में, "कहाँ हस गा?" ऐसे कथे। "कोन हरस ते?" ऐसे कथे। "कोमल तो बोलत हस ना," ऐसे कथे। "हाँ, मैं कोमले हरों।" "तब मैं सूरतिया गा," ऐसे कथे। "सूरतिया," ऐसे कथे। त सूरतिया, कोन सूरतिया कथे? फिर बिकट हाँसथे। एकदम लेड़गा हसथे, मजाक मत करते, ऐसे कथे। तब मैं वास्तव में नहीं जानों आप ला, मैं सूरतिया, आप कौन से कोमल कर लगा हो, मैं गर्रा पार से बोलत हों, ऐसे कथे। तो वो कहते, "अच्छा, हाँ भैया, गलत जगह लग गई," ऐसे कहते। त तोर नंबर कहाँ लगिस ओकर करा? तब वो बताइस मोला कि मैं हा कोमल के, मतलब ओकर रिश्ता वाला कोमल के नंबर मांगे हों गोडरी के जन दोस्त करा। जहाँ होता ते चुप्पे चुप बात करत रहे। हाँ। और जैसने अंदर घुसे रूम के तहन जोर जोर से, "हेलो, कौन?" नहीं तो वो हाँ, बताऊँ भौजी करा देखना। नवा नंबर से आ रही है।